हैप्पी बर्थडे। मेरी चिंता कर लीजिए, मेरी चिंता कर लीजिए। आ गलियो बड़ी अद्भुत संजोग वाला पार्टी में। माए बाप के हको मैरिज एनिवर्सरी, अब बेटी के हको बर्थडे है ने, बड़के अद्भुत संजोग एकरे सेलिब्रेट करे ले आज एगो होटल में अलियो। चलिए खुश रहिए, खुश रहिए, खुश रहिए। हैप्पी मैरिज एनिवर्सरी दोनों को और तुमको। इधर कर दीजिए हैप्पी बर्थडे। मेरी चिंता कर लीजिए, मेरी चिंता कर लीजिए। हैप्पी मैरिज डे, हैप्पी एनिवर्सरी। चलिए धन्यवाद, मेरे ओर से भी आप लोग को हैप्पी मैरिज डे। एक नाम हको आरुषि उर्फ चिंकी, एकरे बर्थडे हको, एक मम्मी के मैरिज एनिवर्सरी हको, मम्मी पापा के। तो ये दोनों के साथ हम दोनों फोटो पहले खिंचवैलियो। खुले आसमान के नीचे बनल रेस्टोरेंट के रात के सीन तो बहुत सुंदर हको, बहुत अच्छा लगलो। दिन में कैसन लगो को ये तो हम नहीं कह सको। तो अभी लोकन करियर हलियो कि होटल कर्मी जो है खाना के ऑर्डर ले पहुंच गए थुन। स्टार्टर में आ गलो बेबी कॉर्न चिल्ली, देख लो प्रसार लो, बड़ी स्वादिष्ट हलो, हमरा तो बहुत अच्छा लगलो स्वाद। हम तो एकदम चाट चाट के खैलियो। और अभी खत्म भी नहीं होलो लिया स्टार्टर, आगलो गर्मा गर्म कुल्हड़ वाला चाय और लगले आगलो हमर मन पसंद लस्सी। ये भी है लोग कुल्हड़ वाला, बड़ी एकदम सोना सोना लगलो पिए में और स्वादिष्ट भी बहुत हलो। बाहर एगो झूला लगल हलो, यानी रेस्टोरेंटवा के प्रांगणे में तो सब लोग झूल रहा थुनल, पेंगनी दे दे के बाल बुतरू बड़का सब, और सब के झूलते देख के हमरो मन ललच गेलो, हमरो रहल नहीं गेलो, हम भी जाके झूला पर झूललियो। एक बाद बर्थडे शुरू होलो। हैप्पी बर्थडे टू यू। केक कटला के बाद जे होवो को खिलावा खिलावी और गाल पर लगावा लगावी, वो सब हो गलो। ओकर बाद बुतरू के आशीर्वाद दिलियो। बर्थडे गर्ल के मैया और बाबूजी भी एक दूसरे के गुलाब के फूल देके मैरिज एनिवर्सरी सेलिब्रेट कैलथिन। और वहाँ जे भी एलथिन इस मौका पर सब लोग दोनों के आशीर्वाद प्रदान कैलथिन। हम भी उनका आशीर्वाद प्रदान कैलिए, केक खिले लिए, हमरो खिलेलथिन। वहे होले अंत में गाल मुंह में लग गए केक। तो होने को केक कटला के बाद और बाद हम भी उनका आशीर्वाद प्रदान कैलिए। भोजन भी बड़ी स्वादिष्ट, बटर रोटी और मिक्स सब्जी और मशरूम के सब्जी बहुत स्वादिष्ट हलो, लजीज एकदम बनल हलो। और बाद खा पी के वहां से विदा हो लियो।